काकी सा, ओ काकी सा, कोई करो रिया हो? कोई कोई करो बाई, बैठा हो मो तो, मोरे तो कोम ही तो कोई है। आवो, आवो, आज थे जोर आया कोई, मारे पग भूला कोई? अरे काकी सा, आएंगे कोनी, अने रात रा नींद ही नी आई, जण वास्ते मैं क्यो थोड़ीक जाऊं काकी सा कने, जीव हळको करन आऊं। हाँ बाई, कोई करो हबा वे। हाँ, मन लागे पिंकी रे पापा राते हाका कीधा है, जणु मन नी लागे। नी ओ काकी सा, थोने कुण कह दियो के हाका कीधा? ए बाई, मन तो मारे कदी न कदी हाका नी करे। हेन मारे तो गरदणी घणा ही चोखा मलिया, मैं तो केवूं भगवान भो भोई मने हेंग एड़ा गरदणी मलजो। ओ थारी वे हाका नी कीधा जणे, ओ मने हमें ठा पड़ियो। अरे हाउची हाका कीधा वे, अरे थोने ठा है। अरे बूढ़ा मनकों रो तो कोम ओई से, हेंग दन कोई न कोई केतो इस रे। नी ओ काकी सा, अरे हाउजी हाका नी कीधा, अरे थोने ठा कोनी कोई, हैं? ए बाई, हेंग ठी ए रे वातो, फोन में देखो तो वे रे वे हेंग बतावे। अरे थोने ठा कोनी, हवाई जहाज है नी, अहमदाबाद माथे वा पड़गी नी, हैं? बाई, एड़ी क्रॉस वी जको की के हॉस्टल रे माथे बिल्डिंग माय वळगी। अरे बापड़ा, कतरा जणा माय बैठा था, हेंग मरिया काकी सा, कोई करूं, मन तो घणी देण आवे। अरे बापड़ा, कटा कटा वास्ते निकलिया वे के मैं कटे कटे जाओ, कोई अरमान लेन निकलिया घरू के यूं कोई ठा के मो जाओ न पाछा नी आवो। हाँ, थे वणी बात करो, हवाई जहाज री। हो बाई, है नी, मने खुद नी घणी देण आई, कोई करूं है। केवे हॉस्टल माथे पड़ी तो हॉस्टल रा बापड़ा वण सोरो री कोई गलती है, जको वण मायला कतरा ही मरगा। हाँ, थोने ठा है काकी सा, एक है नी, अरे खुशबू राजपुरोहित है बालोतरा री, जको लाण अबार आज तो मेहंदी फीकी नी पड़ी हाथों री, हेन वा वण वींद कने जावती वटे लंदन, जको घरू वीर वीन, हेंगों गले मिली ने हेंग वना पापा ठेठ वटे पोसावण आया ने एयरपोर्ट माय गया ने हे। अरे, मन तो वण सोरी री घणी देण आवे बापड़ी, के कतरा अरमान लेने गी वी के मैं वा वींद कने जाऊं, वने मलो ने, हे, वटे रेवो ने वना घरा ने, हे, जको वाई वण माय गी भी भगवान, एड़ो नी वेणो सीजे है। हाँ, ने वनी कोई बात करो, थोने ठा है। ए बाई, केवे एक अटारा डॉक्टर हता नी, जको वो डॉक्टर रो पूरो पूरो परिवार गियो है। ए तीन टाबरिया, दोई जणा ने सेल्फी लीधोड़ा यूं ने मन तो मा बेटो बतायो, देख माँ, फोन माय, ओ हवाई जहाज माय वे जावता नी, जो के पोसी पोसी मर गया टाबर हमेत। अरे तो काकी सा वण माय है नी, एक आदमी वसियो है एक, जको कीकर वसियो है, वो नीसो पड़ गयो, वने खुद वो केवे रियो, मने खुद ने यकीन नी वे रियो, मैं वस गयो। हैं, अतरा बळता न भाई, कोई आग लगे ने धुआं धुआं वेगो हेंग ठी। हे भगवान, मन तो मारे देखणी नी आवे, मन तो रात रा नींद ही नी आई, मन वेस नंग आवे। कर वणो घरा कोई करी हेंग, हैं? हो भाई, भगवान खोटी कीधी, एड़ो नी करनो सीजे हेंगो री, हैं। मन तो वण हॉस्टल रो सोरो रीस घणी देण आवे। अरे, कन कन मायो रा काळजा रा टुकड़ा, बापरा, हैं। वे कटू कटू बापड़ा वटे पढ़ावण भेजिया। ने वे तो केवे के माय दन रा रोटी खावता। अरे, वणो री कोई गलती सोरो री जको बैठो बैठो रे माथे आयो, उन्होंने कोई जोणता वे यूं के मैं हमेश पर हमारो, ई भगवान, मैं तो कहूँ कोई ठा नी पड़े कि कण टाइम कोई भी वे। ओ काकी सा देखो, थोड़ीक देर पहला तो वे घणा हेंग खुश वेवे ने सेल्फी लीधी ने फोटो लीधा ने वीडियो लीधा ने, अबे अण माय बैठ गया हो ने, अबे जाओ रिया हो ने, अबे पा जाओ पोसो ने, अरे कनी ठा नी के आप कटे जाओ रिया हो ने कटे पोसो। काकी सा, मैं तो यूं केवूं, भगवान एड़ी कणमी मती करजो बावजी। हैं, कीकर वणो रा घरा हेंग, मैं तो केवूं वणो रा घरो ने सतबुद्धि देजो भगवान, शक्ति देजो सेवा री ने, हैं। हो भाई, कने बेटा ने कने पोता ने कने बाप ने कने भाई ने कने बेटी ने कने पूरो परिवार ने, हैं, वे लाड़ा बापड़ा मर गया नी, वे कीकर वई, कोई वई वणो रो। हाँ, ने काकी सा थोने ठा है, वण में है नी, एक सोरी हती कोई भूमि चौहान जको, वा जको आवती ट्रैफिक में फंस गई, जो वने 5 मिनट लेट वेगो। अरे वा 5 मिनट पोसी वटे ने वा घणी ने कोई कोई किया ने लड़ाई कीधी ने जावा दो मने ने मारे फ्लाइट मिस वे जाई, नी वे जाई ने बाकी वे कियो, हाँ, हाँ, 5 मिनट लेट वे गया, अबे माय नी जावा दो। अरे वा घणी रोई, नाराज वी ने के मने जावा दो, मने जावा दो। बाकी वे कियो, हाँ, हाँ, अबे लेट वे गयो, अब माय नी जावा दो। जो वा वसगी, वा थोड़ी देर पसे वा खुद होशी वई कि मैं अठे खुद मर जाती। हैं, जको भगवान के जीवाड़न वाला ने सीजे जको वने कोई नी बगड़ियो ने वा रेगी। हैं? ती जण वाई वण में जाती तो वाई मरती। हाँ ने काकी सा, वण में है के एक सोरो वसियो। अरे वो ऊपर गयो ने वण माँ ऊं बात करतो तो। अरे माँ ऊं बात करतो करतो वने नंग आयो कि भाई हवाई जहाज यूं कीकर आवे रियो है। जको दो माळा हूँ वो तो कूदियो नीसो, थोड़ी घणी लागी, बाकी दौड़ गयो तो वो वस गयो। हाँ, वसियो तो मन तो लागे वने कोई धर्म पुण्य कीधोड़ो है नी, जको आडो आयो है। हाँ, वना माँ बाप कटी धर्म पुण्य कीधो वई, कदी बापड़ा ने जरूरतमंद री सहायता कीधी वई, जको वना दुआ कोम आवे। भाई काकी सा, ओ यूं वेवे जण जीव तो लागी कोनी थे को, बाकी कटनी उलाळा खाए ने कटनी कोई करे। अरे मैं तो केवूं के कटी घरा कटी जावणो इस कोनी, आगा घर इस बैठा रहो, आधी रोटी खाओ तो ही भळा रहो। मैं तो मारे जण वास्ते पसे मारा सोरा केवे के बारे जाऊं, मैं केवूं हाँ, हाँ, बारे तो जाणो इस कोनी, अपोर तो अटीस रेवणो। हाँ भाई, बारे में कोई पड़ियो है, हैं, को ठा कदी जाओ, 6-6 महीना, 12-12 महीना के को ठा घरों मलीजी कोनी, मुंडा ही को देखीजे नी। अठे रोज भेळा तो हो, अरे धरती माथे धन घणो ही कमावो, हैं, क्यों अपोर हाथे थोड़ी हाले जको। अरे अपोर वडेरा ही घणो ही कीधो है ने आपो ही घणो ही करो रिया हो। अठे रेनी पो करो, एक तो भेळा रो तो फर्क पड़े नी। हो काकी सा, मार तो मार मन मोनीस कोनी के मैं तो मारे अणो नी केवूं, थे तो रे घरीस रो। जावणो, दुकान जावणो, दुकान घर आई जाणो। अरे, अपोरा कटी बारे नी जाणो ने कटी फरान नी जाणो, केड़ा केड़ा वेरिया है। हाँ भाई, घरू राजी खुशी निकलो, पाछा घर में आवणो हाथ में नी है, के अपोरो के घर में आ सको पाछा अण पगो है। हाँ, लाण वा सोरी वा कोई जोणी भाई के मैं पासी अठे नी आऊं। हैं, अबार तो परणीजी न भाई, कोई तो वने सोरा माथे वी थी ने कोई ना माँ बाप माथे वी थी ने how होरो ने हेंगोरी, आ तो मन में बस्योड़ी है, अबीस ब्याव वियो नवी नवी है जक लाण। आवो, आवो, काकी सा पगे लागो। वाह भाई, खुश रहो ने भगवान थारा सूड़ा सुंदरी अमर राखो भाई। अरे काकी सा ऊबा कोई, हेठा बो नी। अरे भाई बींदणी बेवूं कोनी, अरे ठा है, मन तो हेंग रात नींद नी आई, ने अतरी देण आई, जको मैं कियो काकी सा ने जाई कने थोड़ीक बातों करना हूँ, थोड़ोक जीव हड़को वे। हाँ भाई काकी सा, घणो बुरो वियो तो है। अरे होसो जणे अतरो दिमाग खराब है, हे भगवान, एड़ो कनी मती करजो ने, एड़ो कनी विजोस मती। अबे यो काकी सा, हूँ जाऊँ, मारे पिंकी पापा घर आई गया वे तो रोटी खाणी वे। तो फिर जाऊँ पी मैं तुम्हारे ठंडा है, हाउजी री वणो री वे बैठा है ने के कटी गी परी ने आई कोनी ने। मैं तो आई गई, आई गई, मन तो आएंगे कोनी घर में, वो भी नी आएंगे जो मैं के हालो थोड़ी दूर जाइन बारे फरना हूँ। वाह भाई, ओ नहावल जाइजो ने आईजो वरे। थोड़ी दूर आवो तो पछे मारी टाइम पास हो री वे।